ਸੁਣ ਸੁਣ ਕੇ ਥਕੇ ਦਾ ਤਈਆਂ ਸੜੇ ਪੱਕੇ ਦਾ। ਖੁਦ ਤੇ ਮੈਂ ਆਇਆ ਨਾ ਕਿਸੇ ਦਾ ਮੈਂ ਰਖੇ ਦਾ। ਤੇ ਤੇਰੇ ਘਰ ਬੇਰੀਆਂ ਖਾ ਖਾ ਕੇ ਅੱਕੇ ਦਾ। ਫੂਕਣੇ ਦੀ ਦੇਰ ਹੈ ਤਲੀ ਦੇ ਮੈਂ ਰਖੇ। फूकने की देर है तली ते मेरा खेत। बहुत शुक्रिया, थैंक यू। हर किसी चंगी लगती दिल दी हस्ती बस्ती दुनिया। हर किसी चंगी लगती दिल दी हस्ती बस्ती दुनिया। असलां बसलां थांदा किथों ये नहीं आके दस्ती दुनिया। बहुत अच्छा जी, बहुत अच्छी जी। नवाज हर किसे चंगी लगती दिल दी हस्ती बस्ती दुनिया। असलां बसलां थांदा किथों ये नहीं आके दस्ती दुनिया। हसते बसते लोगों उत्ते दुनिया डुल डुल पैंदी देखी। हसते बसते लोगों उत्ते दुनिया डुल डुल पैंदी देखी। लिसा माड़ा जिथे देखे दूरों दूरों नसती दुनिया। शुक्रिया। तो दुनिया दौलत माल खजाने अखियाँ नूट के जाल फैलाए। दुनिया दौलत माल खजाने अखियाँ नूट के जाल फैलाए। उगड़ी अखियाँ नाल में देखा उसी जाले फंसती दुनिया। शुक्रिया। सुरगा लाइयाँ पहाड़ नखेड़े जंगल कप कप माल बनाया। सुरगा लाइयाँ पहाड़ नखेड़े जंगल कप कप माल बनाया। माली थाइयाँ छाम मुका के फिर भी यारा चस्ती दुनिया। शुक्रिया। सुरगा लाइयाँ पहाड़ नखेड़े जंगल कप कप माल बनाया। माली थाइयाँ छाम मुका के फिर भी यारा चस्ती दुनिया। शुक्रिया। रस्ते डक डक कार बनाए बूटे कप कप दुड़दा लाइयां। रस्ते डक डक कार बनाए बूटे कप कप दुड़दा लाइयां। फिर भी काफर ढिड नहीं भरदा मुँह नवाला खस्ती दुनिया। शुक्रिया। आखिरी शेर है जी। फसलां पक पक सोना उगलन दालां चावल साग बतेरे। फसलां पक पक सोना उगलन दालां चावल साग बतेरे। बिस्मिल सब कुछ पेटे पा के भुखा देख के हस्ती दुनिया। ठीक भुखा देख के हस्ती दुनिया। ते अज की ताज़ा कार्रवाई अपने अपने मन का ताज़ा वादा अपने मन का शाह है तू तुदा केवे मेरे नाल। अपने मन का शाह है तू तुदा केवे मेरे नाल। तू ही दसना मां के थाया अखियां ला के तेरे नाल। शुक्रिया। अपने मन का शाह है तू तुदा केवे मेरे नाल। तू ही दसना मां के थाया अखियां ला के तेरे नाल। चलिया मां एक फोटो दे के जफियां पाने और नाल। की ताज़ा ख्याल है। वाह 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 वाह। चलिया मां एक फोटो दे के आज तो पहले ही नहीं इस तरह गल नहीं की ता मैं आ गया था। वाह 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 वाह। ये इंस्पायरेशन होती है ना उर्दू पर तो आदमी से। वाह वाह चलिया मां एक फोटो दे के जफियां पाने और नाल। मन दा घाटा पूरा होंदा डिठा किसे सिरा नाल। मन दा घाटा पूरा होंदा डिठा किसे सिरे नाल। खुशियां किन किन ईदां आईयां किधरे फेरा पावें। खुशियां किन किन ईदां आईयां किधरे फेरा पावें। दिल दी दुनिया फिर जुल बसती तेरे अद्धे फेरे नाल। शुक्रिया। मेहरबानी मेहरबानी।
ਤੇ ਲੋਕ ਸਿਆਣੇ ਮਾ ਸਮਝਾਉਂਦੇ, ਲੋਕ ਸਿਆਣੇ ਮਾ ਸਮਝਾਉਂਦੇ, ਗੁੱਪ ਹਨੇਰਾ ਕਾਲੀ ਰਾਤ। ਲੋਕ ਸਿਆਣੇ ਮਾ ਸਮਝਾਉਂਦੇ, ਗੁੱਪ ਹਨੇਰਾ ਕਾਲੀ ਰਾਤ। ਮੈਂ ਤੇ ਤੇਰੀ ਆਸ ਤੇ ਬੈਠਾ, ਮਾਂ ਕੇ ਲੱਗਿਆ ਹਨੇਰੇ ਨਾਲ। ਲੋਕ ਸਿਆਣੇ ਮਾਂ ਸਮਝਾਉਂਦੇ, ਗੁੱਪ ਹਨੇਰਾ ਕਾਲੀ ਰਾਤ। ਮੈਂ ਤੇ ਤੇਰੀ ਆਸ ਤੇ ਬੈਠਾ, ਮਾਂ ਕੇ ਲੱਗਿਆ ਹਨੇਰੇ ਨਾਲ। کیا بے ساختگی ہے، واہ واہ، بہت شکریہ۔ تے ہن ذرا ایک ماحول ہے جناب۔ بڑیاں بڑیاں باساں سنیاں اج دے جندک دنیا دار، بڑیاں بڑیاں باساں سنیاں اج دے جندک دنیا دار۔ بسمل تو ہن لا کے یاری کسی بوڑھے ٹھہرے نال۔ بسمل تو ہن لا کے یاری کسی بوڑھے ٹھہرے نال، بوڑھی ٹھہرے نال نا، بوڑھے ٹھہرے نال۔ میں تازہ برداشت ہے کہ پتہ اردو دے دو چار شعر پجے تروٹے سنا سا۔ گلستان در گلستان بزم آرائی بھی ہوتی ہے، گلستان در گلستان، گلستان در گلستان بزم آرائی بھی ہوتی ہے، نہوں میں چار جب آنکھیں تو رسوائی بھی ہوتی ہے۔ اور اکیلے ہم نہیں ہوتے سحر تک جاگنے والے، اکیلے ہم نہیں ہوتے سحر تک جاگنے والے، ہمارا ساتھ دینے کو یہ تنہائی بھی ہوتی ہے۔ بہت اچھا، بہت شکریہ۔ اکیلے ہم نہیں ہوتے سحر تک جاگنے والے، ہمارا ساتھ دینے کو یہ تنہائی بھی ہوتی ہے۔ اور بس آخری شعر اس طرح سنا چھوڑ دیں۔ مقدر جب بگڑتے ہیں کسی بھی قوم کے بسمل، مقدر جب بگڑتے ہیں کسی بھی قوم کے بسمل، تو فکروں پر خاموشی کی گھٹا چھائی بھی ہوتی ہے۔ ٹھیک ہے جی، اردو اور مانی آندھی اتنی اچھی۔ دل میں ہم لفظوں کا انبار لیے پھرتے ہیں، شعر کیا ہیں غم دلدار لیے پھرتے ہیں۔ دل میں ہم لفظوں کا انبار لیے پھرتے ہیں، شعر کیا ہیں غم دلدار لیے پھرتے ہیں۔ وہ چھپاتے پھریں ہر ایک سے چہرہ اپنا، اور ہم ان کے لیے ہار لیے پھرتے ہیں۔ وہ چھپاتے پھریں ہر ایک سے چہرہ اپنا، اور ہم ان کے لیے ہار لیے پھرتے ہیں۔ کیسے مجنوں ہیں جو بدنام کریں لیلا کو، کیسے مجنوں ہیں جو بدنام کریں لیلا کو، چاک داماں سرے بازار لیے پھرتے ہیں۔ کیسے مجنوں ہیں جو بدنام کریں لیلا کو، چاک داماں سرے بازار لیے پھرتے ہیں۔ اور ہم اکیلے نہیں پھرتے ہیں سرے دشت وفا، ہم اکیلے نہیں پھرتے ہیں سرے دشت وفا، ساتھ امیدیں بھی دو چار لیے۔ شکریہ۔ اور پیار ملتا نہیں بازار محبت میں انہیں، ہاتھ میں درم و دینار لیے پھرتے۔ اور عین ممکن ہے تلافی ہو تبسم سے تیرے، عین ممکن ہے تلافی ہو تبسم سے تیرے، ہم کے ایک عمر کے آزار لیے پھرتے۔ شکریہ، شکریہ، بہت شکریہ۔